हरिओम। हिन दुनिया में हिन संसार में अॼुकल्ह हर का शइ विकामे थी। हर का शइ जो मतिलबु मुंहिंजो इहो आहे ईमान धर्म रुगो वस्तु असां कोन्हे पर माण्हूअ जो करैक्टर बि विकामे थो। पर तंहिं हूंदे बि कुझु संतनि इहो चयो आहे त संत न होते जगत में तो सड़ मरता संसार। ॻाल्हि सही आहे। के त आहिनि जेके पंहिंजो पाण नथा विकिणनि, तॾहिं हीअ कविता ठही पेश थो कयां। चए थो जहिड़ो माण्हू तहिड़ो नाणो, जहिड़ो माण्हू तहिड़ो नाणो, हर को पंहिंजे अघ विकाणो। जहिड़ो माण्हू तहिड़ो नाणो, हर को पंहिंजे अघ विकाणो। जो माण्हू कोन विकाणो, जो माण्हू कोन विकाणो, सो माण्हू मोतीअ जो दाणो, सो माण्हू मोतीअ जो दाणो। कंहिंजी थी हित ज़ात विकामे, कंहिंजी थी हित बात विकामे। कंहिंजी थी हित ज़ात विकामे, कंहिंजी थी हित बात विकामे। कंहिंजी थी हित रात विकामे त कंहिंजी थी हित ॾात विकामे। कंहिंजी थी हित रात विकामे त कंहिंजी थी हित ॾात विकामे। हैड़े विकिरे जो न विकाणो, हैड़े विकिरे जो न विकाणो, सो माण्हू मोतीअ जो दाणो, सो माण्हू मोतीअ जो दाणो। चलो कंहिंजो थो हित रत विकामे, कंहिंजो थो हित सत विकामे। कंहिंजो थो हित रत विकामे, कंहिंजो थो हित सत विकामे। कंहिंजी थी हित पत विकामे, कंहिंजी थी हित मत विकामे। कंहिंजी थी हित रत विकामे, कंहिंजी थी हित सत विकामे। कंहिंजी थी हित पत विकामे, कंहिंजी थी हित मत विकामे। अहिड़े विकिरे जो न विकाणो, सो माण्हू मोतीअ जो दाणो। अहिड़े विकिरे जो न विकाणो, सो माण्हू मोतीअ जो दाणो। सुबह सांझी पीए कांजी, सुबह सांझी पीअंदे कांजी, मुंशी मूर न विकिया मांझी। सुबह सांझी पीअंदे कांजी, मुंशी मूर न विकिया मांझी। मिस्री माखीअ खां बि मिठा मूं, अहिड़ा के इंसान ॾिठा मूं। मिस्री माखीअ खां बि मिठा मूं, अहिड़ा के इंसान ॾिठा मूं। कौल अदल ते क़ाइम रहंदे, कौल अदल ते क़ाइम रहंदे, घोत कबूले हलिया घाणो। कौल अदल ते क़ाइम रहंदे, घोत कबूले हलिया घाणो। अहिड़े विकिरे जो न विकाणो, सो माण्हू मोतीअ जो दाणो। अहिड़े विकिरे जो न विकाणो, सो माण्हू मोतीअ जो दाणो। जहिड़ो माण्हू तहिड़ो नाणो, हर को पंहिंजे अघ विकाणो। जहिड़ो माण्हू तहिड़ो नाणो, हर को पंहिंजे अघ विकाणो। जो माण्हू न विकाणो, जो माण्हू न विकाणो, सो माण्हू मोतीअ जो दाणो, सो माण्हू मोतीअ जो दाणो। हरिओम।